डीजे के सामने से हट जाए। स्पीकर चेक। मेरे बारे में जब भी कोई पूछे तो मेरी पहचान बता देना। बाद में कोई पूछे कि वो डीजे वाला कौन था तो छाती ठोक के मेरा नाम बता दे। सॉरी मैं बर्थडे पार्टी सोच के जा रहा था। এখন আপনাদের সামনে জয়ন্ত একটা গান গিয়ে শোনায়। গান? এমন একটা গান গাও তো জয়ন্ত যা শুনে সবাই চমকে যায়। কচুবনে হেগে গেল কালো কুকুরে, কচুবনে হেগে গেল। সরি डाउनलोड फ्रॉम mixdunia.in।